मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना। खाव झन कही ला, कई झन मन तो खात। हमला का करना हे के सही। अरे भजन सब ला करना हे दादा, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear मस्ताना। टांग ना वो डोकरी दई। डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, आई गौ दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, आई गौ दीवानों का दीवाना। ओ, आई गौ दीवानों का दीवाना। आई गौ दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। मुश्किल है उनसे बच पाना। हरि बोल। मुश्किल है उनसे बच पाना। भाई गौ दीवानों का दीवाना। भाई गौ दीवानों का दीवाना। ओ भाई गौ दीवानों का दीवाना। भाई गौ दीवानों का दीवाना। दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती जब ले होश संभाले हे, तब ले शिव जी के आराधना करत हे दादा, है नी? तपस्या में लीन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही बात ला विष्णु जी शिव जी ल बताए लगे, महाराज, जब ले होश संभाले हे ना पार्वती मैया, तोरे आराधना करत हे, भजन कीर्तन करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रिश्ता तय करे बर कोन जाही? शिव जी अउ पार्वती के। त एक काम करो, सियान मन ल भेजो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन ल बहू बेटी देखे बर भेजे करो। हव, वो हर चीज ल परखथे सियान मन, है नी? हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे, अउ रेंगे त पांव देखथे बहू के। सियनहा मन, रेंगही बहू ह त ओकर पांव देखही, बने दंदा ले माढ़े पांव, खड़ऊ गोड़ सही कोंडा झन परे कही, न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेल मांगबे हो, हर चीज ला परखथे सियान मन। त आजकल सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। जा रे, कुकरम छोकरी देख के आए हैं, जा। नहीं जान, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता ल नइ सके हो। हमन किसान आदमी हन, अब जइसे बर तइसे, पढ़इया बर पढ़इया मांग, नौकरिहा बर नौकरीहीन मांग, कइसे? किसनहा बर किसानी काम करइया मांग, तब तो फबही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सियान मन ल बहू बेटी देखे बर भेजो, हर चीज ल परखथे सियान मन। हव। हाँ? अउ जेकर कोई नइ रहा, तेकर गांव में ददा भइया बन जाथे। गा, एक झन टूरा रहा वो, दई ददा सब मर गे। गांव में एक झन अब्बड़ सुंदर, गांव सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देथन।" अइसे कहिके लड़की देखे जाय, ओला झन गोठियाबे कहे रहा, अब्बड़ सुंदर ओ टूरा, लेकिन तोतरा, तोतरा हे, झन गोठियाबे कहा। अच्छा बातचीत चलत रहा, वो तोतरा देगा, अउ तोतराय त हम कैंसिल हो जाय, हमन नइ जान तोतरा मोतरा बर कहे। कते छोकरी तोतरा बर आही। 4 साल हो गे, लड़की मिलबे नइ करिस, सियान मन असकटा के एकर बर जोड़ देबो कथन ते तो तोतराथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोठियाई देथे। ये तोतरा टूरा फेर चल दिस सियान मन करा। ये दाव तलोन गा कहा, ओ तोतरा, नइ जान, हमर जबान ल काटत दो का। झन गोठियाबे कथन, गोठियाई देथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दारी नइ गोठियाव गा, ये आखिरी, अब ये दारी कहीं कैंसिल होई, ते जीवन में तोर बर लड़की नइ खोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे लड़की देखे बर। एक जगह गिन गा, झन गोठियाबे कहे रहय ओ टूरा ला। अब गिन, लड़की मोट डांट, दम्मस दम्मस सही पानी दिस, खुश हो गे सियान मन, जोरदार हे जी लड़की, अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहात। अब मोर लड़की के ददा कथे, "का कांवरा खा लेते बबा, तहन जहू," कहे। रांधिस गा आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। अब दिस, एक धार लड़का बइठिस, एक धार सियान मन बइठिस। त सियानहा खवई ल कबे अउ जवनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। अउ सियानहा मन खथेला थे। अउ ओतकी जुवार पोरसोना धर के निकलिस छोकरी ह। अब जइसे रसोई कुरिया धार ले पोरसोना धर के निकलिस हे, वो गोड़ा धार ले छुछू निकल गे ददा। अरे छुछंदर वो मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर अइस ओहा, अउ पतरी वतरी नहाक के टूरा के कमीज भीतरी खुसर गे ददा। ओला झन गोठियाबे कहे रहय। अउ कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नी लागही। है नी? एती तेती चघिस तो छुछू तहन घुरघुरा गे टूरा। ओला झन गोठियाबे कहे रहय। वो छोकरी आके जइसे पोरसहूं कहत हे, ये टूरा उठ गे ददा। तुतू, तुतू किहिस, ओ काला छुछू कही तोतरा। वो तोतरा हे ना, वो छुछू नी कहय, तब तुतू, तुतू किहिस। अउ तुतू किहिस त भात पोरसत रहय ते कथे, "तुतू नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ला पतरी मुलक डारे। ये तुतू कहय, ये मुतवा कहय, सियान मन खाय तेला पतरी मुल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन कथे, "हमन तुहीच ला तोतरा ए कथन भइया, उही कंडीशन के तो वहू हावे।" है नी? वो टूरी तक तोतरी रहय। तब दुनिया को हंसाना, रुलाना उनका काम है, बड़ा जोरदार। दुनिया को हंसाना, रुलाना उनका काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, रुलाना, बड़ा जोरदार उनका इंतजाम। दुनिया को हंसाना, रुलाना उनका काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया तपस्या में हे, शिव जी ल पाए बर 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करत हे, बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष ले कोकनी हे, शिव जी ल पाए बर तपस्या करे हे पार्वती 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन एक दिन उपास नहीं रहन, अब एक दिन उपास रबो नहीं तो व्यवस्था करवाथे, केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते, अउ दूध ला चाहा मत बनाहू, हम पीबो, त शरीर ला बोजत हे, दुख ही काला उपास आथे। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। लांघन ला उपास नहीं कहय। कइसे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। 88,000 वर्ष ले पार्वती तपस्या में बइठे, त सतयुग में आदमी के उमर कतका? 1 लाख बरस। सतयुग में आदमी 1 लाख साल ले जिए, हैं? त तो हाड़क लगत ले तपस्या करे 1 लाख साल। भगवान कथे जादा नहीं जियान भइया, वो तो मांस के गलत ले तपस्या करथे आदमी। त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सून कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उमर 10,000 साल ले जिए, वहू अला लला वाला होगे ददा। रावण आगे, भगवान कथे जादा नहीं जियान, अला लला कथे आदमी, है नी? द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सून कम कर दिन, हाँ, 1,000 बरस होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण के समय में आदमी के उमर हा 1,000 बरस। हाँ, वहू महाभारत होगे, कौरव पांडव मर्डर होगे। कृष्ण कथे जादा नहीं जियान, भाई ल भाई मारत हे, मर्डर होत हे, है नी? त कलयुग आगे, अउ कलयुग आइस तब 1,000 में एक सून कम कर दिन, 100 बरस। अभी हमन आदमी जियत हन तेमे हमर उमर ह 100 साल के हे। सतयुग में 1 लाख बरस, त्रेता लग गे एक सून कम कर दे 10,000, द्वापर लग गे 10,000 में एक सून कम कर दे 1,000, अउ कलयुग आगे त 1,000 में एक सून कम कर दे 100 बरस। ये दे, अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे, अउ यहू तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। 100 साल में एक सून कम कर दे 10 साल, ले देख पांचवीं पास हो अउ मर। तमाशा ल खतम कर का। अब 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहली दूसरी में रट जाय। कइसे आ गे रे? कथे, वो तो कोरोना झपा गे, काला रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त रउती भर जीना हे ना, त धर्म के मार्ग में चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शिव जी के आराधना करत पार्वती, ओतके जुवार साधु मन सब चले लग गे। कहाँ? है नी? पार्वती मैया तपस्या में लीन हे, तिहाँ चले जात। तब संत दरस जिमि पाद कचराई। संत दरस जिमि पाद कचराई। सरदा तपसी ससिया बहराई। सरदा तपसी ससिया बहराई। संत दरस जिमि पाद कचराई। संत दरस जिमि पाद कचराई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। पार्वती बइठे तेला जाके अनेक प्रकार के भड़काए लग गे साधु मन, कहे लग गे, बेटी, ते अतक सुंदर हस, त काबर तपस्या करत हस वो? कथे, शिव जी ल पाए बर। तब तो साधु मन कथे, अतक सुंदर हा, वो जोगड़ा बर तपस्या करबे, ओला खाए के चिंता न, सूते के चिंता न, कहीं चिंता। रांधे तक नहीं अपन बर, मांगथे अउ खाथे। अउ सूते के चिंता नहीं, जेकर पही तेकर ढलंग दी। न घर, न दुवार, न कहीं नहीं। ते अतक सुंदर हस बेटी, तोर बर हमन जोरदार पति खोजे हन। कहाँ के? कथे बैकुंठ श्रीपति। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। विष्णु जी असन दमांद मिलना चाहिए तोर बर। अइसे किहिस नी, कई प्रकार के भरमाइस, लेकिन हाँ, शिव जी के प्रण ल नी छोड़िस गा पार्वती मैया। कहे लगे, महाराज, मैं तो प्रण करे, जनम जनम तेरा गरह मारी, अउ बरहूँ शंभु नहीं तो रहवँ कुंवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। साधु मन समझ गे बा, ये जनम ले हे ते ओकरे बर ले। बेटी, अब तोर तपस्या पूर्ण होगे। जेकर बर याचना करत हस, ओकरे बर मांगे ला आहे ना, चल तोर घर में किहिस। तब तो हिमांचल स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, आओ। है नी? कइसे आगमन होत? कहे लगे, राजन, हमन अकारन नहीं आए हन, कारण हे तब आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कइसे आए हो महाराज? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन। तब तो खुश हो गे, शिव जी असन मोला दमांद मिलही, एकर ले बड़े का बात। दे। हल्ला मत करे, करे तो यार। हल्ला होथे ना, मोर खोपड़ी गरम हो जाथे, मैं बता दे। हव। नहीं तो 3 तारीख के वीडियो ल देखहू, रमन ह पाछू में बइठे, रामा बंजारी के। हव, कतको स्वागत करिन, तब ले वो चुप बइठ दिस, वो जानत हे। हव, एकर खोपड़ी जल्दी गरम होथे कहे। कथा बिगड़थे ना, त अच्छा नहीं लागे, जो बोलत रहे, सूत्र कट जाथे। वो 100 रुपया के सेती खतम हो गे ना अब तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। बोलत रहे त सूत्र बिगड़ जाथे ना। ए बाबा, का बोलना चाहत हस? अब फिजूल के बात बोलना पड़त हे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चलो भजन करो, विज्ञापन होथे, कइसे करबे? अच्छा अच्छा काम में कहीं कहीं बाधा आते रहिथे। कलजुग ह भेद, बड़ भारी भजन कर जात रहे उहाँ कहीं। कलजुग के दू झन दूत हे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमहासी। पक्का दुश्मन हे भजन कीर्तन। वो पहिली जमहासी आथे। से कहे, तहन वो गरी फेंकही ओंघासी, चल दुखही तोर खटिया के ढेकना बलात हे। वो टुंगली उठी घर डहर। घर जात हस वो? आबे? हाँ, ले आबे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। है नी? नटवर नागर नंदा भजो रे मना। नटवर नागर नंदा भजो। हमन अइसने कर देन का? अइसने कर दे रखन, नी बजान, जा बाजा पेटी बनही। अइसे भजो दाई हो, है नी? नटवर नागर नंदा गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। गोविंदा हो, नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धरे लगे सियान मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो दादा। अउ घेरी बेरी नइ आन। ऐलान हो गे हिमाचल नगरी में, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "काकर या?" "अई पार्वती कभी ले कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की।" बड़े घर के बड़े बात। हव, हमर गाँव जाथे गुड़ नरियर खाए बर, है नी? दू चक्की गुड़। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे वो, बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, एक दो ननी हो जाथे। लइका देखे रथे, "दे न दई गुड़," कथे, "चुप रह, दोखहा बिना चाहा बनाबो," कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाही। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, मंगल के मैन अउ बुधवार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ शिव जी के दिन तिथि धरा गे। पार्वती अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अरे जगदम्बा के अवतार से नगर के शोभा के वर्णन नहीं किया जा सके, तो माता के सुंदरता ल का कबे? अति सुंदरी, लक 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 रूप बरत, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वहाँ डोकरी मन मेकअप करथे। हाँ? ते जाना रायपुर अभी घूमत हो, यहाँ मोट मोट के माँ। खाना खा लिया? कतनी खाई, दू खाई, आधा रात हो गे। एक दिन मोला पूछे गा, अब रात के जाना आना रथे तब शहर मन में कहाँ ओतकी दिन मान आदमी, ओतकी रात कन आदमी। ये पूछे लग गे, इहाँ एमन सुतथे धुन नहीं सुते गा, कथे मैं केहेंव एमन मइनसे थोरे, एमन तो घुघुआ जनम धरत। दिन मान सुतथे, रात भर जागथे दोखहा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अति सुंदरी माता पार्वती, मेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल हमन शरीर ल मेकअप में बिगाड़ डारे। हाँ, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे ला। हम देखेन तेला कहाथन भाई, हमर गाँव डहर, यहाँ नहीं, यहाँ दे ला। ई छोकरी हो छोकरा, अउ एला चंचल ले मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले मुड़ देथे। हव। का ना? हाँ, हमर सेवा समिति वाली माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण होहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। एला मुड़ देथे, फबही ते छोकरी हो छोकरा, एला मुड़ देबे त गय, वो तो बेंदरी पीला सही हो जाही। अब मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? है? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकालथे। ओला लगा के चले जाव, उसने देखथों त कहि देथे, "भूदेव रे, रंगचंडी दई आत हे," कहे। है नी? मैं नहीं कहा था मेकअप मत करो कहिके, वो मेकअप करे बर बने हे, लेकिन फब जाय, दूसरा के मन भा जाय, जोरदार फबे बहिनी। तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी पोत दिही त लहू चुहके सही नहीं दिखही। तब फब जाय तेकर नाम मेकअप, है नी? जोरदार फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, है नी? हाँ। पार्वती अति सुंदरी, तब का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर महिमा बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर महिमा बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। बगरी ला तारे अहिल्या ला तारे। बगरी ला तारे अहिल्या ला तारे। जुआ पढ़ावत जीवन काला तारे। जुआ पढ़ावत जीवन काला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला ला तार देना राम। बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिस कोन मन? साधु मन। शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। अउ का महीना में?